छत्तीसगढ़ी गीत संगीत के पसंद करइया सुनइया जम्मो संगवारी मन ला हमर यूट्यूब चैनल अशोका फिल्म स्टूडियो अमर राज कुलकर्णी के सादर जय जोहार हे। संगवारी हो, आज हमन ऐसे कलाकार से आप मन ला मिलाना चाहत हन, जिन हा बहुत समय पहली प्रयास कर रहिस हवय, लेकिन आप मन जानत हव, हमर छत्तीसगढ़ म कुछ भी कारण से कलाकार हा दब जथे, बैठ जथे, ओखर मनोबल टूट जथे। तो संगवारी हो, हमन कोशिश करत हन कि वो कलाकार ला आगू बढ़ाए बर जितना हो सके हमर स्टूडियो अशोका फिल्म के तरफ ले सहयोग कर सकी, ओकर गीत संगीत कला के माध्यम ले आगे लाई ओला। तो आज वही कलाकार से हम बातचीत करबो और ओकर से जानबो कि वो हा कैसे इतना दिन तक के अपन कला ला छुपा के रखिस हवय और आज वो हा आगू आवत हे। ओ कलाकार के नाम हवय धनेश सुमन। तो धनेश सुमन जी, आप मन के हमर चैनल में स्वागत हवय। जय जोहार। त धनेश सुमन जी, आप मन बताते हो कि आप मन के निवास कहाँ हे और आप मन गीत संगीत के लाइन में कब से शुरुआत करे हव और कैसे आप मन चुप रह गए हव? काबर कि मैं बहुत दिन से आप ला जानत हव, तो इस हिसाब से बताते हो कि कब शुरुआत करे हो और कैसे आप मन ला गीत संगीत अपन गाना चाहिए, मतलब कलाकार बनना चाहिए, अपन कला कैसे पहचाने हो, ये हमारे दर्शक मन ला बताते हो आप विस्तार से। बिल्कुल सही बात। मैं ह ग्राम कुंडा, थाना कुंडा, तहसील पंडरिया, जिला कबीरधाम से बिलोंग करत हूँ, छत्तीसगढ़ से। और मोला तो कला के शौक ना बचपन से, छोटे छोटे रहूं तब ले। जब नान नान रहूं ना, तब ला उबला इसे अपन टोली रहिसे, पंथी टोली। बजात गात रहिन, त तबला वगैरह हा रखात रहिसे, हमरे परिवार के आदमी मन सब गात बजात रहिन हे। तबला हे, बेंजो हे, ये सब चीज। त धीरे धीरे उहू में मैं हाथ मड़ाए ल धर लेंव, तीर में बैठे ल धरेंव पहले। तीर में बैठे ल धरेंव, त अब लेन बजा के देख रे कुछु ला, त बजाए ल धर लेंव। अउ गावे गाना वाना, त वो गाना मन ला तो मैं नहीं सीखेंव, खैर, लेकिन अलग टाइप के गाना गाए ला सीख गेंव मैं हा। जैसे कि छत्तीसगढ़ी हे, प्यार मोहब्बत दर्द भरे जेन भी हे, मोर इंटरेस्ट यही लाइन में गए कि यही टाइप के गीत लिखना है मोला। अब बाकी पंथी उंथी भजन उजन उतना मोर सो नहीं है। तो बचपने से इंटरेस्ट जाग गे रहिस मोर, बिल्कुल छोटे से। अब धीरे धीरे बड़े होत गेंव, बहुत ज्यादा मतलब उमंग उठिस मोर ऊपर कि बिल्कुल अब रिकॉर्डिंग वगैरह मोला करना है, ऐसे कह के। लेकिन अपन परिस्थिति खराब, घर के स्थिति खराब, बाबूजी कथे कि उतना पैसा कहाँ होहय, माँ जी कथे इतना पैसा कहाँ होहय बेटा, इतना इतना रेट है, वो कटक मा, वो रायपुर में रिकॉर्डिंग होवत है, कहाँ करवा पाबो? तो भाई के धीरे धीरे करके ना आज तक ये भोगते हो कहा जाए। और रही सवाल रचना के, रचना मोर हे, और मोर आदरणीय चाचा श्री बिसेन कुमार सुमन के रचना हे, जेला हम साथ बैठ के स्पेशल हमर इहाँ ओला देखे होबे, का बोलथे, ओ जेन रबेल सेठ के हवे, जेन बाड़ी, जेन ला हमन का बोलत रहे ना, अशोक वाटिका। अशोक वाटिका मा, अउ कहीं भी एकदम तालाब किनारे, एकदम सुनसान जगह म जाके चाचा भतीजा हमन बैठत रहे। एक जने भाई भी रहिसे, जेन हा मास्टर रहिसे, अउ ये चाचा भी मास्टर है। वो तो वो खैर ये दुनिया में नहीं है, बेचारा के आत्मा ल शांति मिले। जेकर नाम देवेंद्र टाइगर रहिस, भाई ह बहुत सहयोग करिस, गीत संगीत में लिखे उखे के बहुत सहयोग करिस मोर। अब ऐसे ऐसे अब धीरे धीरे अब रचना हो गए सब गीत वगैरह के। अब गाय के इंटरेस्ट हमला तीनों ल रहिस हे, लेकिन ओमा मोर ख्याल से मोही ले ज्यादा इंटरेस्ट रहिस हे गाय के, ऐसे लगथे मोला। उमन ला थोड़ा कम रहिस हे, लिखे के इंटरेस्ट रहिस हे मोला। अब लिखिन भी जैसे बनिस, और वो गा भी लेथे चाचा हमर इहाँ। और देवेन भी बढ़िया खासा गा लेत रहिस, लेकिन थोड़ा टॉपिक से ओखर प्राकृतिक टाइप के, नेचुरली टाइप के गीत म। चाचा के हमर जैसे कि, का बोलथे ओला, दूसर के गाए गाना, वो चीज ला गाए के ओला ज्यादा इंटरेस्ट रहिस। प्लस महू गात रहेंव गोरेलाल बर्मन के गीत ला। वो समय लड़की के आवाज में भी मैं गीत गात रहेंव। हमर आदरणीय श्री नन्ना भाई, ओखर साथ। ऐसे ऐसे इंटरेस्ट बढ़ते गइस, कुछ आदमी धोखा दिस, चल ना, हम तोर करवाबो रिकॉर्डिंग, तोला का हे पैसा के चिंता। अरे बस मुंह म कहत गिन, अब भुलात गिन भाई। मैं आस लगा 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 के बैठेच रहेंव आज तक। मैं का करंव, मैं तो बचपन से काम नहीं करे मेहनत के, तो मैं मेडिकल स्टोर में काम करत रहेंव, जानत हो। अब मेडिकल स्टोर के हमर इहाँ उतना रेट नहीं है, मात्र 2000, 2500। अब फैमिली आगे रहिस हे, तो फैमिली चलाओं कि का करों, ये सब बहुत ज्यादा हल्का फुल्का थोड़ा बहुत खेत हे, तो मात्र खाए पिए के पुरता बस, ओखर ले ज्यादा कुछ नहीं। तो ये सब के कारण से मैं आज पीछे हूँ। सहयोग आज तक कोई रिलेशन के आदमी मोर नहीं करिस, ना कोई सगा संबंधी करिस, ना कोई दूर के रिश्तेदार करिस। त संगवारी हो, आप मन सुने हो कि धनेश सुमन जी ह बताइस कि यह पीछे कैसे रहिस हवय। कला तो सबके पास बहुत सारा रहिथे, काबर कि हम जानत हन, देखत हन, सुनत हन कि कलाकार जेन हे, वो दबे भी हे और अभी नवा नवा भी आत हे। तो अभी की जेन सुविधा हे, वो बहुत हो गए गांव गांव, शहर शहर, छोटे मोटे शहर में भी, आसपास क्षेत्रीय शहर में भी स्टूडियो हो चुके हैं। तो आज कलाकार ला सहयोग के जरूरत हे, काबर कि पैसा सब चीज नहीं होवय। कलाकार की कला ला समझ के कोई स्टूडियो वाले ह अगर एक आध गाना भी ओखर सहयोग करत हे, तो कलाकार सामने आ जाही, ओकर हिम्मत बढ़ही, ओकर मनोबल ह बढ़ही। वो जेन दबे हे या वो अपन कला के रुचि ला दबा ले हे, ओला उभारे के काम करे जा सकत हे। तो ये बात रहिस हवय। तो सबसे पहले आप मन के जेन दिल म बसे हे, जेन रचना ह, ओला दो भाखा गुनगुना के बताते हो हमारे दर्शक के। बिल्कुल सर। कतका मया मैं तोला करौं संगी रे, तोर बिन जिए सकौं ना, मरौं संगी रे। कतका मया मैं तोला करौं संगी रे, तोर बिन जिए सकौं ना, मरौं संगी रे, तोर बिन जिए सकौं ना, मरौं संगी रे। बस ऐसे टाइप के हे। बहुत बढ़िया, अच्छा रचना है, मतलब दर्दीला गाना है। ये रचना है जोन है, आप मैं भी सुनाए हव, वो रचना आप भी खुद करे हव? नहीं, मिश्रित है। मोर प्लस चाचा जी के। जहाँ तक प्राय बहुत सारा सॉन्ग है हमार मिश्रित है चाचा के साथ। अब बहुत सारा सॉन्ग है ओकर पर्सनल के भी है, बहुत सारा सॉन्ग मोर पर्सनल के भी है, लेकिन जेन ये शुरुआत के जेन रचना है, सब ये मिश्रित है हमार। तो संगवारी हो, गोठ बात करके हमला ये महसूस होवत हे, पता चलत हे कि बहुत सारा अपन कलाकार हे, नवा पुराना जेन भी हे, वो आर्थिक स्थिति के वजह से दबे हवय। तो स्टूडियो वाले मन जेन भी सहयोग करही, तो आज दबे हुए कलाकार ह और जेन नवा भी कलाकार हे, जेन ह दो पैसा लगा नहीं सके, हालांकि रिकॉर्डिंग की जेन कीमत हे, बहुत कम हो चुके हे पहले के अपेक्षा, फिर भी इसे सहयोग हो सकत हे, तो सहयोग करना चाहिए स्टूडियो वाले मन ला। अच्छा जेन कलाकार हे, जेन अच्छा गाना गाथे, अच्छा रचना करथे ओकर मन के। तो धनेश सुमन जी, आप मन बताते हो कि कौन कौन से जेन रचना हे, जैसे अपना दर्दीला गाना हे, रोमांटिक गाना हे, कर्मा, ददरिया, पंथी, जस जंवारा गीत, तो ये सब गीत के रचना हे, एमे से कौन से ज्यादा आप मन ला गाए में आनंद आथे और अच्छा लगथे? मोला तो ऐसे हर प्रकार के गाना गाए में मजा आथे। जैसे कि यदि सैड सॉन्ग हो गए, और कर्मा है, ददरिया है, और सुआ उआ मुझ में नहीं है भाई। दूसर के गा सकत हूँ, लेकिन मजा नहीं आए ऐसे स्टेज में। हाँ। लेकिन पर रिकॉर्डिंग करवाना, जेन मोर में रहे, तेने ल करवा सकत हूँ। दू चार ठन पंथी है, भजन टाइप के, वो इंटरेस्ट में है। कुछ वंदना है सरस्वती मैया के, धरती मैया के, जेन ला लिखे हैं, वो सब प्रस्तुत होहय तो समझ में आही। अब गाय के शौक बहुत प्रकार के चीज हवय, अब का करबे, अब स्थिति परिस्थिति के नाम से अब कुछ कहत नहीं बनत हे। अब जैसे कि अपन संगवारी हो देखत हव, सुनत हव, कलाकार हा एक मजबूरी हो जाथे, रिकॉर्डिंग जब तक कि ओकर गाना रिलीज नहीं हो जाए, रिकॉर्डिंग नहीं हो जाए, रिकॉर्डिंग के बाद रिलीज नहीं हो जाए, तब तक कलाकार हा कलाकार नहीं कहलावे। गीत संगीत लाइन में जब शुरुआत करे हो, तो ओ समय कौन ला मतलब देखे हो, सुने हो, अपन आइडल माने हो, या कौन गुरु है जेन हा आप मन ला यहाँ तक पहुँचाइस, या फिर आप मन के मन हृदय में जगाइस कि कलाकार हवय आप मन के अंदर में, तो आप मन कलाकारी कराओ, गायन कराओ बढ़िया से, ऐसे करके, तो आप मन गुरु कौन ला मानत हो? बिल्कुल सही बात। मैं तो गुरु अब काला कहूँ, मोर गुरु कोनो नहीं है, मैं ककरो में ले शिक्षा नहीं ले हूँ ये सब चीज के, संगीत के। मैं टोटल देख के सीखे हूँ, जेन भी सीखे हूँ। मात्र देख के सीखे हूँ ना, वो संग साथ में ओदे रचना उचना करेन, जेन भी चाचा वगैरह मन संग। तो मैं अब वही मन गुरु है भाई, मोर चाचा ही गुरु ही समझ, है नहीं? मृग नैनी, मृग नैनी, मृग नैनी, मृग नैनी। प्यार मा दीवाना बना डरे मोला, काबर अतका सताथस वो। रतिहा मा सपना मा आके गोरी, काबर मोला जगाथस वो। मृग नैनी, मृग नैनी, मृग नैनी, मृग नैनी। संगवारी हो, ये जेन गाना है रिलीज हो चुके हवय, रिकॉर्डिंग हो चुके हवय, और ये रचना है भाई कन्हैया यादव के। कन्हैया यादव जी है कुंडा से, ओकर रचना है, जेला धनेश सुमन जी गाए है। संगवारी हो, तो ये रहिस हमर मन के पहुना धनेश सुमन जी, ग्राम कुंडा पंडरिया क्षेत्र के, कबीरधाम जिला से। तो संगवारी हो, हमर मन के उद्देश्य ये है कि नवा पुराना जोन भी कलाकार है, जेन आर्थिक स्थिति कमजोर है, जेकर जेला सहयोग मिल नहीं सकत है, वो बेझिझक एक बार फोन करके हमर अशोका फिल्म स्टूडियो मोर राज कुलकर्णी से संपर्क करके बातचीत करके बिल्कुल सहयोग पा सकत है। तो संगवारी हो, फोन जरूर करहू। त संगवारी हो, इही में अपन गोठ बात ला विराम देवत हन, अउ आप मन से विदा लेवत हन। त जम्मो दर्शक मन ला मोर राज कुलकर्णी के तरफ ले सादर जय जोहार हे। मोरो डहर ले भाई, तो जतका सब्सक्राइबर हे, व्यूअर्स हे, सब ला सादर सादर प्रणाम हे। जय जोहार, जय सतनाम हे। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।